नालो जनक शर्मा आहे ऐं असां पाकिस्तान में शहजादपुर में रहंदा हुआसीं। मुंहिंजा नानाणा सखर जा हुआ ऐं नंढे त वॾा आया हिंदुस्तान में। असांखे सिर्फ़ु नालो ख़बर आहे शहजादपुर, पर ॾिठो न आहे। ॾाढी दिलि जी चाहना आहे पाकिस्तान अचूं। हिकु मौक़ो मिलियो असां एयरपोर्ट ते जॾहिं मां आयुसि पाकिस्तान में कराची एयरपोर्ट ते, त उते बि मूंखे पंहिंजो सिंधी भाउ मिलियो जेको अफ़सर हो। ॾाढो सुठी सिंधी ॻाल्हाए पियो, चांहि पीती, बिस्किट खाधो हुन सां, ॾाढो वणियो। ऐं ॾाढी दिलि जी ख़्वाहिश आहे त पाकिस्तान में पंहिंजो वतन पंहिंजो सिंध ॾिसिजे। ॾाढी दिलि जी ख़्वाहिश, दिलि जी का ख़्वाहिश आहे जेका दिलि में ई आहे त कॾहिं मां सिंध वञा ऐं सिंध वञी ॾिसां जिते असांजा वॾा रहंदा हुआ। तुहिंजी धूड़ भी दारू हुई ॼण सुर में जी तसराई, झोलो लगे तोड़े वारी वसे कदे अख में ऊंघ न आई। हिंदू जी शलन वारी वसे करे तारन जूं त भायूं, मिट्टी भी तुहिंजी माओ समझे पारवया थी खायूं। सिंधड़ी तुहिंजे मटे न भाया, तुहिंजो नीर भी खीर बराबर, हिंद जो खीर भी पानी, पियण साथे सूर संदन में नास करे नौजवानी। तुहिंजे रिढन समान न समझा, हिंदू जू में हूँ गायूं। मिट्टी भी तुहिंजी माओ समझे पारवया थी खायूं। सिंधड़ी तुहिंजे मट न भाया, तुहिंजे भूसे बराबर ना हिंदू जागे हूँ थींदा। नमस्कारिया ना तो अन जो खाओ त उबिथा ईंदा। सिंधु जे गाह बराबर नाहिन हिंदू जूं सब्जियूं सायूं। मिट्टी भी तुहिंजी माओ समझे पारवया थी खायूं। सिंधड़ी तुहिंजे मट न भाया, तुहिंजू जायूं सेहत सुधारन हिंद जा बंगेला बीमारी। मुंह में माड़ी पुठिया पखाना बांस घुमे चौधारी। सिंधु जे बांडे बराबर नाहिन हिंदू जे जजन जूं जायूं। मिट्टी भी तुहिंजी माओ समझे पारवया थी खायूं। सिंधड़ी तुहिंजे मट न भाया, तुहिंजो खाधो पीतो सणबो चार बहर छा चोटी। हिंदू जो खाधो मिर्च मकाई सबखे कपिड़ो सोटी। सिंधु जी सोचन सम न समझा हिंदू जा मर्द ऐं मायूं। मिट्टी भी तुहिंजी माओ समझे पारवया थी खायूं। सिंधड़ी तुहिंजे
मटे न भाया। तुही जा संत महंत बिसणबा हिंदू जा बावा भिखारी। पिनन पया पहला जसिंध ने जे दरता पिंडा पुजारी। सारी दुनिया में सिंधेड़ी सुहिणी तेखे किया भुलायूं। मिट्टी भी तुही जी माओ समझे बारवया थी खायूं। सिंधेड़ी तुही जे मटे न भाया हिंदू जा मखण मनायूं। मिट्टी भी तुही जी माओ समझे बारवया थी